आप जम्मो प्रदेशवासी मन ला जोहार छत्तीसगढ़। कल के एक एनपीजी न्यूज पोर्टल के माध्यम से एक बिहारी हे जो अपन आप ला पत्रकार कहिथे, संजय के दीक्षित ह अपन घटिया मानसिकता ला ये पोर्टल के माध्यम से शो करे हेवय। ये बिहारी ह बड़ा चिंता व्यक्त करत हेवय कि छत्तीसगढ़ के कुछ कुछ जो तिहार, सरकारी तिहार जो छुट्टी मिलथे वो ह अर्थहीन हेवय। एकर से मंत्रालय और विभागाध्यक्ष भवन के कामकाज ह ठप पड़ जाथे। एक कदम अउ लिखथे कि ये जो तिहार के छुट्टी मिले हे वो ह सबो वर्ग से ताल्लुक नइ रखय। आप जम्मो छत्तीसगढ़िया समाज ला बता देना चाहत हंव, ये बिहारी ह छत्तीसगढ़ के बड़का बड़का तिहार, तीजा तिहार अउ हरेली तिहार ला अर्थहीन छुट्टी बतावत हे। ये बात ला छत्तीसगढ़िया समाज ला समझे ला पड़ही। मोला तो ये नहीं समझ में आवय कि जो पर प्रांतीय व्यक्ति मन यहाँ खाए कमाए बर आथे अउ यहाँ आके छत्तीसगढ़ के हर एक चीज ला हीन भावना से देखे जाथे। आखिर ये मन ला इतना ताकत मिलत कहाँ ले हेवय कि छत्तीसगढ़िया मन के हर एक चीज के अपमान करे बर भी मन पीछे नहीं हटत हेवय। तो ये मैं बिहारी ला चेतावनी देना चाहत हंव, या तो सुधर जाओ और अपन जो घटिया मानसिकता है ओला छोड़ दो, नहीं तो यहाँ से निकलो अपन राज्य, यहाँ खाए कमाए के जरूरत नहीं है। छत्तीसगढ़ राज्य बड़ा शांतिप्रिय राज्य है, यहाँ के व्यक्ति मन भी बड़ा शांत रहिथे अउ बाहर राज्य के व्यक्ति ला अपन घर के जैसे, परिवार के जैसे माने लगथे, जेकर तुमन नाजायज फायदा उठावत हव। जे भी पर प्रांतीय मन आवत हे, मुंह उठा के छत्तीसगढ़िया मन ला अपमानित करना चालू कर देवत हवय। तो मैं चेतावनी दे देथंव, मत छेड़ छत्तीसगढ़िया ला। ये पहली छत्तीसगढ़िया नहीं रहेन कि तुमन कुछ भी बोल के निकल जइहा अउ हमन सुनत रहिबो। अब हमन जवाब देने वाला हरन। अउ जो पर प्रांतीय व्यक्ति मन आके यहाँ जो तांडव करत हा ना, तुहर तांडव करे से हमर कुछु नहीं होय, लेकिन जेन दिन हम छत्तीसगढ़िया मन तांडव करना चालू कर देबो, ओ दिन तुमन अपन हर सामान ला यहाँ से छोड़ के भागे ल पड़ जाही। सुधर जाओ। एक अउ चीज, आप जम्मो, चाहे वो कोनो राज्य के होइहा, यहाँ तक वो बिहारी, ये मन भी जानत हे कि जेन राज्य में हमन खाए कमाए बर जाथन, वो राज्य में हमन ला या तो गाली दिए जाथे या तो हमन ला लात मार के भगाए जाथे। कारण का हे? तुहर यही घटिया मानसिकता। तुमन भूल जाथा कि हमन दूसर राज्य में सिर्फ खाए कमाए बर आए हवन, और यहाँ दूसर राज्य में जाके तुमन जो अपन बपौती समझना चालू कर देथा ना, और अपन जो घटिया मानसिकता ला वहाँ के व्यक्ति मन के अंदर में जो थोपना चालू करथा ना, ओकर नाव लेके हर एक राज्य में तुमन गारी खाथा। और कुछ बिहारी मन के गलत मानसिकता के कारण जो कुछ बढ़िया बिहार से व्यक्ति मन जो सिर्फ अपन खाए कमाए में अपन ध्यान देथे, ये मन भी ये घटिया मानसिकता व्यक्ति मन के कारण, बिहारी मन के कारण वो अच्छा बिहारी मन भी गारी खाथे।